बेरोजगार अउ अन्नदाता किसान मन के समर्थन बर पूरा छत्तीसगढ़ प्रदेश म एनएसयूआई के लोगन मन 1 रुपया एक पैली धान दे के बढ़ाबो किसान मन के सम्मान मुहिम चलावत हे। यही कड़ी म प्रदेश युवा कांग्रेस के कार्यकारी अध्यक्ष महेंद्र गंगोत्री अउ जिला कार्यकारी अध्यक्ष रंजीत सिंह के नेतृत्व म सीपत क्षेत्र के विभिन्न धान खरीदी केंद्र म एनएसयूआई सीपत ब्लॉक के सदस्य मन किसान मन करा 1 रुपया म एक मुट्ठी धान लेवत हुए किसान मन के समर्थन करिस। उहें, एनएसयूआई के लोगन मन उपार्जन केंद्र म केंद्र सरकार के किसान विरोधी बिल ले किसान मन ल होवइया नुकसान के बारे म भी अवगत करात हे। हरियाणा के, बिहार के, महाराष्ट्र के, राजस्थान के, उनके समर्थन में एनएसयूआई की ओर से, छत्तीसगढ़ एनएसयूआई की ओर से पूरे प्रदेश में यह मुहिम चलाया जा रहा है कि किसानों से 1 रुपया और एक मुट्ठी धान, एक पैली धान हम ले करके उन किसानों के पास भेजेंगे जो किसानों के अधिकारों के लिए, पूरे देश के किसानों के अधिकारों के लिए लड़ रहे हैं। पिछले दिनों जब नरेंद्र